इशूज़ में भलीकार आऊं आहियां सुभान कोसो। नाज़रीन, असां वटि कानून लागू कंदड़ जेके इदारनि जा अहलकार आहिनि उन्हनि जो कमु त ज़ाहिरी तौरु इहो आहे त हू कानून जी अमलदारी ते जेको आहे त अमल दरामद कराइनि, पर असां वटि बदकिस्मती सां थींदो ईअं रहे थो त किथे पुलिस जा अहलकार कंहिं मंशियात जी डीलर खे प्रोटोकॉल ॾींदे नज़र अचनि था, त किथे वरी FIA जा अहलकार कंहिं दुकानदार खे पंहिंजे पुट अॻियां जेको आहे त पीउ ते तशदुद कंदे नज़र अचनि था। छो आख़िर अहिड़ा जेके अफ़सोसनाक वाक़िया आहिनि उहे साम्हूं अचनि पिया? ट्रेनिंग जी खोट आहे, तरबियत जी खोट आहे? छो आख़िर अहिड़ा अफ़सोसनाक वाक़िया साम्हूं अचनि पिया? कुझु ॾींहं पहिरियां सदर वारे इलाइक़े में हिकु CCTV तव्हां फुटेज में ॾिसी सघो पिया त FIA जा अहलकार आहिनि उहे हिकु दुकानदार ते जेको आहे त तशदुद कंदे नज़र अचनि था। उन वाक़े खां पोइ FIA जे अमलदारनि पारां उन वाक़े जो नोटिस वरितो आहे। सिर्फ़ु हिन वक़्तु ताईं उन्हनि अहलकारनि ऑफिसरनि खे सिर्फ़ु मुअतल कयो वियो आहे। इहो सॼो मामिलो आहे छा? छो अहिड़ा अफ़सोसनाक वाक़िया रुकिजी न पिया सघनि? इन सॼे मामले ते अॼु जे प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कबी। असांखे स्टूडियो में जॉइन कयो आहे अब्दुल्ला सोलंगी साहिबु आहिनि, असांजा क्राइम रिपोर्टर आहिनि, ऐं कुझु देरि में असांखे जॉइन कंदा अल्ताफ़ अवान साहिबु वकील आहिनि, ऐं कुझु उनखां अलावा शाज़िया निज़ामानी साहिबा आहिनि, अॻवान आहिनि ह्यूमन राइट्स जूं, उहे असांखे जॉइन कंदियूं। अब्दुल्ला साहिबु, मां तव्हां खां शुरूआति कंदुसि। हीउ जेको अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो, थींदो त ईअं रहे थो, ॾिसो कॾहिं प्रेस क्लब ॿाहिरियां इंसानी हक़ूक़ कमीशन जी जेके अॻवान आहिनि उन्हनि खे पुलिस तशदुद जो निशानो बणाए थी, त उनजे ॿिए ॾींहं ते वरी हिकु मंशियात जेका डीलर आहे उनखे प्रोटोकॉल वारी वीडियो, वरी सदर वारे इलाइक़े में FIA जा जेके अहलकार आहिनि उहे हिकु दुकानदार ते तशदुद कंदे नज़र अचनि था। हीउ जेको सदर वारो मामिलो आहे, इन जो पस मंज़र छा आहे? छो इहो वाक़ियो पेश आयो ऐं हिन वक़्त ताईं जेका जांच आहे उहा किथे पहुती आहे? जी बिल्कुलु सुभाणे जीअं तव्हां ॻाल्हि कई त असांजा जेके सिक्योरिटी इदारा आहिनि उहे हिन टाइम सिक्योरिटी त मुहैया करे रहिया आहिनि, पर आवाम जी न, ऐं कंहिं ख़ासि माण्हुनि जी, ऐं ख़ासि तौर ते जीअं कंहिं बत्ती जे पोयां लॻल आहे, ईअं पुलिस लॻल आहे, ॿिया इदारा लॻल आहिनि, उहे इंतज़ार में वेठल हूंदा आहिनि त हाणे असांखे कमु कहिड़ो करिणो आहे। कमु पंहिंजो न आहे करिणो, कमु ॿियनि जो करिणो आहे। ॿियनि जी कहिड़ा रुकावट हुजे, पैसनि जो मामिलो हुजे, रिकवरी जो मामिलो हुजे, उहो करिणो आहे। अहिड़ो ई हिकिड़ो वाक़ियो जेको सदर वारी ॻाल्हि कई त उहा ईअं ई पेश आयो त हिकिड़ो सोनारे जो जेको दुकानु आहे सदर अंदरि, ॿिए के सोनार के वारो मामिलो हुयो, या उन खां सोन ख़रीद कयो हुयो, उहो ख़रीद करण वारो हुयो, मतिलबु त अहिड़ो को उनजी हिकिड़ो शिकायती माण्हू वञी हुते पहुतो त असां खां हीअ वेदन थी आहे ऐं सोनार जेको आहे फलाणो दुकान वारो हीउ मामिलो थियो आहे। सही। अच्छा, उहा मथां हिकिड़ी फरमाइश थी, उन में तव्हां वीडियो में ॾिठो त हिकिड़ी मैडम बि हुन सां गॾु आहे, ऐं ख़ासि तौर ते उहा पाण सरकारी ऑफिसर आहे FIA जी। उन सां गॾिजी करे सब इंस्पेक्टर आहे हिकिड़ो SHO FIA जो सर्किल, एंटी करप्शन सर्किल आहे ACC, ऐं उनजो जेको SHO सब इंस्पेक्टर लेवल जो, उहे वञनि था पिया। ऐं हिननि बि इहो कमु असांखे ॾिसण वटि आयो त साॻे जीअं पुलिस कंदी आहे, कंहिंखे टारगेट थियल हूंदो आहे त बाबा हाणे तव्हांखे प्रेशर बि ॾियणो आहे, चंबा बि हणणा आहिनि, तशदुद बि करिणो आहे, उनखां पोइ जेको आहे उन जवाबदारी खणणो आहे। हाणे इहो FIA जो असुलु कमु डोमेन इहो न आहे। FIA वटि जेके असुलु क़ानूनी हुन जा जेके राइट्स आहिनि, त हिकिड़ी कंप्लेंट जेकी ईंदी उन ते पहिरियों इंक्वायरी थींदी, ऐं इंक्वायरी थियण खां पोइ उन ते इन्वेस्टिगेशन थींदी। इन्वेस्टिगेशन खां पोइ धुरियूं जेको आहे घुराइबियूं, ऐं जेकॾहिं धुर नथी अचे, ॿी का पार्टी नथी अचे, त उनखां पोइ उन ते FIR थींदी, ऐं FIR थियण खां पोइ उहा FIR में बि हुनखे जेको आहे जवाबदारी वधि में वधि गिरफ़्तार करिणो आहे। जेकॾहिं गिरफ़्तार नथो थिए त उहो कोर्ट में पेश करिणो आहे उन लाइ। छो जे करे FIA हिकिड़ी असांजी वफ़ाक़ी जांच जेको एजेंसी आहे, ऐं फेडरल इन्वेस्टिगेशन एजेंसी, ऐं उनजो कमु इहो आहे त तव्हां वाइट कलर जेके आहिनि क्रिमिनल्स आहिनि, जेके पाण चवंदा त माना सफ़ेद पोश माण्हू आहिनि, उन्हनि जूं शिकायतूं थींदियूं आहिनि, उन्हनि ते इन्वेस्टिगेशन जो कमु आहे। एजेंसी आहे हिकिड़ी इन्वेस्टिगेशन जी, वफ़ाक़ी एजेंसी आहे। हाणे इन्वेस्टिगेशन वारा एजेंसियुनि वारा कमु इहो तशदुद वारो जेको शुरू करे छॾियोसीं, उनखां पोइ जेको आहे जीअं तव्हां वीडियो ॾिठो त उन में पीउ जे अॻियां पुट खे जेको आहे वरी तशदुद करण खां पोइ वरी पीउ खे तशदुद कयो पियो वञे, बेदर्दी सां उन्हनि खे एॾी दहशत फैलाए करे उते मौजूदु जेके ॿिया माण्हू हुआ उन्हनि खे असुल में करिणो हुयो, जीअं पाण वटि जीअं टर्मिनोलॉजी इस्तेमालु कंदा आहिनि, बेइज़्तो करिणो आहे, हुननि खे असुलु इहो करिणो हुयो, पोइ माण्हू खे खणी उते पहुचणो हुयो। हाणे एॾो वॾो को क्राइम न हुयो, लेन देन जो मामिलो हुयो, जिते 420 वारो मामिलो थी सघे थो पियो, उहो पुलिस जो पहिरियों डोमेन आहे, ऐं जेकॾहिं पुलिस उहो नथी करे त पियो, जेकॾहिं हिननि जो साइबर क्राइम एंटी करप्शन सर्किल कंहिं सरकारी इदारे ते, ईअं दफ़्तरनि ते जेके अरबें रुपयनि जी करप्शन थींदी आहे, त उते जेको आहे एंटी करप्शन सर्किल तव्हांखे ईअं एक्टिव नज़र न ईंदो। हीअ ख़ासि फरमाइश ते हिकिड़े प्राइवेट दुकान वारनि ॾे वञी करे
जेको मामलो असुल डोमेन आहे पुलिस जो उहो जेको आहे हिननि अख़्तियार करे ऐं जेको आहे कंहिंजी फरमाइश ते उन दुकानदार खे तशदुद करे पीउ खे पुट जे अॻियां पुट खे पीउ जे अॻियां तशदुद करे उतो खणी थो वञे। हाणे इन मामले ते जेको वीडियो वायरल थियो उन खां पोइ मीडिया हाईलाइट कयो। उन खां पोइ जेको आहे सब इंस्पेक्टर जेको आहे SHO जेको इन जो FIA जो हुयो एंटी करप्शन सर्किल जो उनखे त सिर्फ़ु मुतल कयो आहे। हाणे हिन वीडियो में नज़र ईंदो तव्हांखे घणा माण्हू नज़र था अचनि पिया जेके FIA जी वर्दी में आहिनि। घटि में घटि 3 माण्हू तव्हां वर्दी में नज़र अचनि था पिया। उन खां पोइ जेके प्राइवेट माण्हू उहे बि गॾु आहिनि, उहे ॾिसो उहे शिकायत बि आहिनि ऐं फरमाइश जेकी मां ॿुधायां थो त फरमाइश ते करिणो आहे त उन्हनि खे दहशत करे दहशत फैलाइणी आहे। हाणे उहे वर्दियुनि मां सिर्फ़ु हिकिड़ो SHO छो थो सस्पेंड थिए, उन में जेके तशदुद कंदड़ ॿिया आहिनि वीडियो में ॾिसी सघजनि था पिया। मैडम जेकी सरकारी अफ़सर आहे उहे उन्हनि ते न इंक्वायरी थी आहे, न उन्हनि खे सस्पेंड कयो वियो आहे, न उन्हनि खे पंहिंजो क्लोज़ कयो वियो आहे, उन्हनि खे आज़ादु छॾे ॾिनो आहे। हिकिड़ो सिर्फ़ु SHO ॾिनो आहे जंहिं जेको आहे स्टेशन हाउस जो ऑफिसर आहे। SHO खे सस्पेंड करण खां पोइ हाणे उहा इंक्वायरी अकेलो वियो न हूंदो, उन सां पोइ टीम हूंदी तशदुद कनि था उन सां गॾिजी करे वर्दी जी जेको आहे त ओढ में वेही करे माण्हू तशदुद कनि था। हीअ हाणे जेको आहे SHO सस्पेंड करण खां पोइ इंक्वायरी जेको आहे डिप्टी डायरेक्टर जी सरबराही में डायरेक्टर करे छॾी आहे, डायरेक्टर ईस्ट कराची ज़ोन जो। मामिलो इहो आहे त जेके उन मुलविस ॿिया माण्हू आहिनि उहे किथे आहिनि, उन्हनि सां इन्वेस्टिगेशन थी आहे न थी आहे, इंक्वायरी न थी आहे। अॼु जेको मुंहिंजे तर्जुमान सां ॻाल्हि ॿोल थी त हुन चयो त जेको आहे इहो मामिलो इंक्वायरी मुकमल थी वई आहे ऐं असां DG साहिब ॾे मोकिले छॾी आहे। इंक्वायरी वई आहे। अब्दुल्ला साहिब पंहिंजी गुफ़्तगू सिलसिलो जारी आहे। अल्ताफ़ अवान साहिब आहिनि, वकील आहिनि, असां सां गॾु टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि। वॾी महिरबानी अल्ताफ़ साहिब, तव्हां पंहिंजो क़ीमती वक़्तु ॾिनो आहे। अच्छा अल्ताफ़ साहिब, हीअ सभ खां पहिरियां त हीअ अफ़सोसनाक जेको वाक़ियो पेश आयो आहे, असां वटि रोज़ अहिड़ा वाक़िया पाण ॾिसूं था। कॾहिं कंहिं मंशियात फ़रोश खे प्रोटोकॉल आहे त कॾहिं कंहिं इंसानी हक़ूक़ कमीशन जी जेके अॻुवान औरतूं आहिनि उन्हनि खे तशदुद कयो थो वञे। हीअ FIA हिकु तमामु वॾो इदारो आहे मुल्क जो, उन जा अहलकार वञनि था कंहिं दुकान ते वञी करे उते तशदुद कनि था, उन्हनि दुकानदार खे पुट पीउ खे तशदुद निशानो बणाइनि था। सभ खां पहिरियां थी ॿुधाइजो तव्हां हिन अफ़सोसनाक वाक़े खे ॾिसो कीअं पिया साईं? वॾी महिरबानी। असां पहिरीं ॻाल्हि इहा आहे त तशदुद वारो जेको मामिलो आहे उहो मामिलो इंतिहाई ख़राबु आहे। छाजे करे त कंहिं बि इदारे खे जेको आहे तो कंहिं माण्हू ते को बि तशदुद करण जो को बि अख़्तियार न आहे। FIA जो जेको कमु आहे उहो इहो आहे त हू ॾिसंदी त जेको आहे जेका ह्यूमन ट्रैफिकिंग आहे, इलीगल इमिग्रेशन आहे, या मनी लॉन्ड्रिंग जा केसिस आहिनि, करप्शन आहे, काउंटरफीट जा केसिस आहिनि, इन्हनि खे ॾिसंदी। पर उन्हनि जी जेका इंक्वायरी कंदी उन खां पोइ जेको आहे हू पंहिंजो जेको तरीक़ेकार आहे FIR कटींदी या जेको आहे उन माण्हू जे ख़िलाफ़ एक्शन खणंदी। सवाल इहो आहे त हीउ जेको प्राइवेट सेक्टर में हिननि अची करे जीअं अंदाज़ में तव्हां माण्हुनि खे जेको आहे तशदुद जो निशानो पिया बणायो। असां वटि सिंध में हिकिड़ो एक्ट आहे जंहिं मुताबिक़ जेको आहे जेकॾहिं तफ़्तुजल जेका डेथ थी आहे पुलिस में त उनजी इंक्वायरी FIA कंदी आहे। हाणे जेकॾहिं FIA जेको आहे ख़ुदि जेकॾहिं पाण ई क्राइम करे त पोइ उन जे लाइ को एक्ट वग़ैरह कोन्हे। वेरी सॉरी त फेडरल गवर्नमेंट खे जेको आहे सो इन इदारे जे ख़िलाफ़ या इन जे इदारे में जेके वेठल माण्हू आहिनि जेके उनखे मिसयूज़ पिया कनि अथॉरिटी खे, त उन्हनि खे मुंहिंजो ॾियण लाइ उन्हनि खे रोकण लाइ घटि में घटि जेको आहे सो इन एक्ट में तब्दीली बि कई वञे ऐं उन जे ख़िलाफ़ एक्शन बि कयो वञे। छो त जॾहिं तव्हां इहो अख़्तियार ई कोन्हे को त प्राइवेट जॻह ते तव्हां किथे वञो, जेकॾहिं तव्हां वटि का अहिड़ी एप्लीकेशन आई आहे, का कंप्लेंट आहे, तव्हां उनजी पहिरीं त जेको आहे सो इंक्वायरी कंदो। उन खां पोइ जेका तव्हां माण्हुनि खे घुराईंदा आहियो, उन माण्हुनि खां जेका बयान वठंदा आहियो, उन खां पोइ को एक्शन थींदो आहे। ठीकु आहे, अदरवाइज़ जेको आहे सो एक्शन नथो थी सघे। पर कंहिं दुकानदार जी जेको आहे दुकान ते बग़ैर कंहिं जवाब जे तव्हां वञी हुन ते जेको तशदुद करणु आहे, इहो इंतिहाई जेका ख़ुदि अमल बि आहे, अगेंस्ट दी लॉ आहे। FIA जे डोमेन इहा शइ अचे ई कान थी, इवन जो कंहिं बि जेको आहे सो इदारे जे डोमेन इहा शइ नथी अचे। जंहिंजे करे जेको आहे सो मुंहिंजी नज़र में इहो आहे त कानून खां हटी करे हिननि जेको आहे सो कानून खे हथ में खयो आहे। त इन जे करे फेडरल गवर्नमेंट खे इन्हनि सभिनि जे ख़िलाफ़ जेको आहे सो एक्शन बि खणणु खपे ऐं जेको आहे सो डिपार्टमेंटल इंक्वायरी करे पोइ इन्हनि खे जेको आहे इन शइ खे असुलु ॾिसणु घुरिजे त FIA जो जेको कमु आहे उन्हनि कहिड़ो आहे ऐं इन्हनि छा कयो आहे। ठीकु आहे अल्ताफ़ साहिब, मां तव्हां ॾे वापसि अचां थो त FIA जा अख़्तियार केतिरा आहिनि, इन ते बि पाण ॻाल्हि ॿोल कंदासीं। ऐं शाजिया निज़ामानी साहिबु आहिनि, इंसानी हक़ूक़ कमीशन जो अॻुवान आहिनि, उन्हनि असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन कयो आहे। मैडम, मां तव्हां ॾे ईंदुसि। हीअ असां वटि आए ॾींहुं इंसानी हक़नि जी जेका लताड़ आहे उहा थींदे नज़र अचे पई, पर करण वारा अक्सर असां वटि किथे मंशियात फ़रोशनि खे त प्रोटोकॉल ॾिनो वञे थो,
पोइ जेके सियासी कारकुन आहिनि, इंसानी हक़नि जे लाइ कमु कंदड़ तंज़ीमनि जा अॻुवान आहिनि, उन्हनि खे तशदुद निशानो। आख़िर हिन रुझान खे, हिन रवैये खे कीअं ॾिसो पिया? छो आख़िर असां वटि हीउ जेको रुझान आहे हिन में ॾींहों ॾींहुं इज़ाफ़ो ॾिसण में अचे पियो? तव्हांजी महिरबानी। तव्हां जंहिं केस ते मैडम तव्हांखे मुंहिंजो आवाज़ अचे पियो? जी जी, मुंहिंजो आवाज़ तव्हांखे अचे पियो? जी कंटिन्यू कजो मैडम। जी जी जी। सो तव्हां जेका मूं पहिरीं डिस्कशन ॿुधी पे, ॿ जेके असांजा तमामु नाले वारा ऐं मुअज़िज़ जेके महिमान हुआ, उन ॾाढो क्लियरली चयो त जेका असां वटि हिन वक़्तु जंहिं तरीक़े सां इन्हनि केसिस खे हैंडल या मिस हैंडल कयो पियो वञे, उन में कानून में उन्हनि जी का गुंजाइश ई कोन्हे। पोइ भले को पॉलिटिकल या को ह्यूमन राइट्स जो एक्टिविस्ट हुजे, उन्हनि खे उन्हनि जे लाइ बिल्कुलु क्लियर कट कानून ऐं आइन मौजूदु आहे जंहिंजे तहत सॼो प्रोसीजर ॾिनल आहे त कहिड़े तरीक़े सां फंडामेंटल राइट्स आहिनि, उनजी वायोलेशन थिए थी त किथे किथे उहे में कहिड़ी क़िस्म जी वायोलेशन शामिल आहे। सो हिन क़िस्म जेके तव्हां FIA जो ज़िक्र कयो पिए, जेको हिकिड़ी शॉप जी वीडियो आहे, ॾाढो मूंखे वायरल बि थी वई आहे, उन में FIA जो रोल आहे। FIA इट्स अ फेडरल इन्वेस्टिगेशन एजेंसी, जंहिंजे नाले मां ई ज़ाहिर आहे त फेडरल लेवल जी हिकिड़ी एजेंसी आहे जेका तमामु जेका मैसिव क़िस्म जा जेके फेडरल लेवल ते जेके ऑफेंस थियनि था, पोइ भले साइबर क्राइम हुजे, मनी लॉन्ड्रिंग हुजे या इन क़िस्म जा जेके केसिस थियनि था, उन्हनि जी इन्वेस्टिगेशन जो जेको रोल आहे सो FIA जो कमु आहे। हाणे तव्हां ॾिसो हिकिड़ो प्रोविंशियल मैटर आहे जेको पुलिस जो डायरेक्टली पुलिस जी हिन में इंटरवेंशन जी ज़रूरत हुई। हिकिड़ो वाइट कॉलर क्राइम खणी जंहिंखे चऊं, असांखे इहा ख़बर न आहे त इन्वेस्टिगेशन थी, हुन में कुझु साबित थियो न थियो, त हुन में अची करे तरीक़े सां जे तरीक़े सां हुनजी अब्यूज़ ॾिसो, आर्टिकल 14 क्लियरली आइन चए थो त इवन को अक्यूज़्ड आहे, को सस्पेक्ट आहे, उन्हनि खे बि तव्हां डिग्निटी उहो डिज़र्व करे थो त उनजी डिग्निटी खे वायोलेट न थियणु खपे, उनखे डिसरिस्पेक्ट न कयो वञे, उनजी इज़त जे, उनजी नफ़्स खे उनजी रिस्पेक्ट थियणु खपे। छाकाणि जेसिताईं उन ते कानून को जुर्म नथो साबित थिए तेसिताईं इनोसेंट आहे कानून जी नज़र में। जेकर अहिड़ी तरीक़े सां जेको तव्हांजो उन तव्हां वीडियो में क्लियरली ॾिसी सघो था, उहो कोऑपरेट करे पियो, जेको अक्यूज़्ड आहे जंहिं ते आई डोंट नो कहिड़ी क़िस्म जो को बि क्राइम हो, उहो तव्हां सां कोऑपरेट करे पियो, उनजे बावजूदि बि हुन ते फिज़िकल वायलेंस कयो पियो वञे, खौफ़ ऐं थ्रेटन ऐं इंटिमिडेट कयो पियो वञे। पहिरीं नंबर 1 त इहो त वायोलेशन आहे जेका FIA कई आहे। FIA जो को रोल कोन हो, पुलिस जो कमु हो, पुलिस अची हा उन जो ई हो डोमेन में हो। इन क़िस्म जी ग्रॉस वायोलेशन थियनि थी, यानी कि तव्हां नॉर्मलाइज़ करे पिया, असांजी रियासत नॉर्मलाइज़ करे पई त कहिड़ी बि एजेंसी जंहिंजो को वरी डोमेन न हुजे, जंहिंजी को उन में रोल न हुजे, उहो अची करे कंहिंजे बि चवां ते कंहिंजे मुअज़िज़ शहरी खे, इवन मुअज़िज़ न हुजे, को सस्पेक्ट हुजे, उन्हनि खे तव्हां अहिड़े तरीक़े सां मिस हैंडल कयो त तव्हां समाज में हिकिड़ो ख़ौफ़ पैदा करणु चाहियो पिया। ऐं ॿियो पूरी हिकिड़ी जेका असां वटि लॉ खे फॉलो करण वारो जेको स्ट्रक्चर ठहियलु आहे, फेडरल गवर्नमेंट खां वठी प्रोविंशियल गवर्नमेंट ताईं या डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट ताईं, उन्हनि खे तव्हां वायोलेट करियो पिया। ऐं पोइ तव्हां छा था एक्सपेक्ट करियो त तव्हांखे माण्हू तव्हांखे इज़त सां ॾिसंदा, उन्हनि जेके असांजी एजेंसी छो नथा, पुलिस जेके हीअ असांजी जेके इन्वेस्टिगेशन एजेंसीज़ आहिनि, छो नथा माण्हू उन ते ट्रस्ट कनि? सिर्फ़ु इन जे करे उहो ट्रस्ट तॾहिं ब्रेक थी थो वञे जॾहिं तव्हांखे जहिड़े तरीक़े सां बेसिक तव्हांजो फंडामेंटल राइट आहे, तव्हांजी डिग्निटी, तव्हांजी इज़त, तव्हांजी इज़त नफ़्स, उहो वायोलेट करे था वञनि। ऐं पोइ तव्हां किथे कंप्लेंट करियो? इहे इदारनि जिनखे असीं वञी कंप्लेंट करियूं था, जॾहिं उहे ई हिननि क़िस्म जे वायोलेशन में शामिल हुजनि त पोइ किथे वञी उहो सिटीज़न किथे वञी पंहिंजी कंप्लेंट खे फाइल करे, कंहिं वटि पंहिंजी दाद रसाई करे? इन जो मतिलबु आहे त हर जेको जंहिंजो वस लॻे थो, जेको थोरो पावर में आहे, जेको जंहिंजा कनेक्शन्स आहिनि, उहो कंहिंखे बि इस्तेमालु करे। ऐं इनखे इवन सिंध गवर्नमेंट खे खपे त इन ते एक्शन खणे त नोटिस वठे। ॾिसो इहा हिकिड़ी इवन सूबाई लेवल ते जेका हिकिड़ो आहे उनजी बि हिकिड़ी वायोलेशन थी आहे त पुलिस जे कम खे FIA कीअं थी टेक ओवर करे सघे? सुभाणे त को बि तव्हां असां मां जेके बि हिते उहो केरु महफ़ूज़ कोन्हनि, असां वटां केरु अची का एजेंसी अचे असांखे इन त बदतमीज़ सां वायलेंस करे असांजे पंहिंजे ॿारनि जे अॻियां, पंहिंजी फैमिली जे अॻियां या सॼी दुनिया जे अॻियां, त असांजी जेका पूरी हिकिड़ो जेको हिकिड़ी असीं ॾिसो इन सां छा थींदो, को बि क्राइम थींदो त उन खां पोइ माण्हू क्राइम खे छो था रिपोर्ट कनि? इन सबब जे करे रिपोर्ट कोन था कनि। उन्हें ख़बर आहे त बजाए कि कानून हुननि जी मदद कंदो, उन्हनि खे बेइज़तो कंदो, उन्हनि खे इंसल्ट कंदो, उन्हनि खे वधीक उन्हनि खे प्रॉब्लम में आणे छॾींदो। तंहिंजे करे ई जेको ट्रस्ट आहे, जेको ट्रस्ट डेफिसिट आहे, उन जे करे तव्हांजो ॾाढो विज़िबल इन जो असां वटि मिसाल साम्हूं आहे त माण्हू छो था ट्रस्ट कनि, इन नथा ट्रस्ट कनि त तव्हांजी इज़त, तव्हांजी असां ख़ासि तौर सां वटि इदारनि अंदरि पुलिस हुजे, हाणे FIA जो हीउ केस साम्हूं आयो आहे, छुड़वागी तमामु घणी थी वई आहे। छा जज़ा सज़ा न हुजण सबबि ही एहलकार अमलदार इन छुड़वागी जो मुज़ाहिरो कनि पिया, पोइ आए ॾींहुं कंहिंजी फरमाइशी प्रोग्राम कनि पिया, वञी करे कंहिं दुकानदार खे किथे बेइज़तो कयो वञे थो, कॾहिं कंहिं इंसानी हक़ूक़ कमीशन जी कंहिं मेंबर खे जेको आहे त गिरफ़्तार थो कयो वञे? सम्झो था त इहे जेका जज़ा सज़ा न हुजण सबबि इहे वाक़िया ॾींहों ॾींहुं वधनि पिया?
बिल्कुलु तव्हां सही चयो। ॾिसो अकाउंटेबिलिटी ॾाढी अहम हूंदी आहे। जेके बि असांजे इदारा आहिनि उन्हनि में जेके पावर आहे, अथॉरिटी आहे, त उनजी अकाउंटेबिलिटी बि आहे। ईअं न त को पावर अची वियो त हाणे को अकाउंटेबिलिटी उनजी कोन्हे, को उन्हनि ते असीं क्वेश्चन नथा पुछी सघूं या हुनखे छुड़वागी अची वियो त केरु बि कुझु करे सघे थो। मिसाल तौर ते तव्हां जेका ॻाल्हि कई त ह्यूमन राइट्स जेके हुयूं मायूं उन्हनि खे कीअं मिस हैंडल कयो वियो ऐं कंहिंजी डायरेक्शन ते कयो वियो ऐं छो कयो वियो, त इन में इहे सभु ज़ाहिर आहिनि। त जंहिंखे दिलि में अचे थो, केरु मिसाल तौर ते मथां को ऑर्डर करे छॾे त बाबा न हिन माण्हू खे तव्हां ईअं ज़लील करियो, हुनखे गिरफ़्तार करियो, हुनखे उहो जेसिताईं तव्हां इन मतिलबु अकाउंटेबिलिटी असांजी इन्हनि इदारनि जी तमामु ज़रूरी आहे। इन्हनि जी अकाउंटेबिलिटी न थींदी त हीअ ॾींहुं ब ॾींहुं हीअ ॾाढो हीअ हिकु न ॾाढो डीपन थी वेंदो हिननि जो जेको जंहिं तरीक़े सां वायलेशन कनि पिया उहे इदारा जिन खे कानून आइन जी पासदारी करण जी ज़िमेदारी मिलियल आहे। उहे ई उन आइन ऐं कानून में ॾिनल जेके असांजा इंसानी बुनियादी हक़ आहिनि उन्हनि खे वायलेट करणु हिननि शुरू करे छॾियो आहे। इन जो मतिलबु इहो आहे त हू शायदि इहो सम्झनि पिया त असांजी अकाउंटेबिलिटी केरु करे कोन थो। असां पावर ऐं उनजे करे असां सभिनी खां इवन असीं कानून खां मथां आहियूं, असांजी केरु कंदो। त इहे जेके शयूं आहिनि जेसिताईं असांजे इदारनि जी अकाउंटेबिलिटी न थींदी ऐं उहे मैकेनिज़म डेवलप न कया वेंदा। मिसाल तौर ते मूंसां का ज़्यादती थिए थी या मूंसां को जेको अहिड़ा इदारा आहिनि जेके ईअं मिस हैंडल कनि था, त मूं वटि कहिड़ो आहे ऐं किथे वञी हुनजी कंप्लेंट करियां। ज़ाहिर आहे पोइ कोर्ट में वञिणो पवंदो, ज़ाहिर कोर्ट में हले थो, तमामु डिघो प्रोसेस आहे। तंहिंजे करे इहे जेके शयूं आहिनि इन्हनि खे असांजी सूबाई हुकूमत इन्हनि खे थोरो सीरियस वठे त बाबा हीअ जेके हिनखे सम्झ इहो नंढो वाक़ियो कोन्हे, सुभाणे किथे बि थी सघे थी, शइ कंहिंसां बि थी सघे थी। ऐं तव्हां इन्हनि शयुनि खे नॉर्मलाइज़ कंदव त सुभाणे तव्हां वटि समाज में ख़ौफ़ पैदा थींदो ऐं पोइ उन सां पोइ जेको हिकिड़ो पावर जो स्ट्रक्चर आहे जेको ईअं थींदो वेंदो त केरु बि अची कंहिंखे बि अची कुझु बि करे सघे थो ऐं पोइ उनजी को दाद फरियाद अकाउंटेबिलिटी कोन हूंदी। सिर्फ़ु सस्पेंड करे छॾणु को वॾो कमु कोन्हे। सस्पेंड थियण खां पोइ असां इहो ॾिठो आहे त पोइ छा का सज़ा मिली, उहो कुझु ॾींहंनि खां पोइ थी सघे थो वापसि उनखे बहाल कयो वञे, उन्हनि खे वरी रेस्टोर कयो वञे। मातहत मुलाज़िम हिकिड़े लेटर ते तव्हां गणे छॾींदो, ॿिए लेटर ते वरी उनखे बहाल करे छॾींदो। मैडम पंहिंजी गुफ़्तगू सिलसिलो जारी आहे, पाण तव्हां ॾींदुसि मां अब्दुल्ला सोलंकी साहिबु। हीअ जेके सिविल कपिड़नि में जेके माण्हू जेके आहिनि उहे बि तशदुद कनि था, उहो वीडियो में ॾिसी सघूं था पाण। हीअ त ठीकु आहे, हिकिड़ो ऑफिसर आहे उनखे तव्हां सस्पेंड करे छॾियो, मुअतल करे छॾियो, उन्हनि खे शामिलु कयो वियो आहे जांच में या हिननि फ़रियादी धुर खे को मौक़ो फराहम ॾिनो वियो आहे त भई तव्हां वञो वञी करे का FIR करायो हुनजे मथां? ॾिसो हिन वक़्त ताईं हुननि खे एतिरो त कयो वियो आहे फ़रियादी धुर खे, अच्छा, जो हू अञा ताईं फ्रंट ते न अची सघिया। हेॾो वॾो वीडियो वायरल थियो आहे, उनखां पोइ एॾा मामला थिया आहिनि। पोइ FIA छा कयो त पंहिंजा राब्ता कराए सराफ़ा बाज़ार जेके सोना बाज़ार आहे, सोन जी एसोसिएशन आहे, उन्हनि सां राब्ता कराए उन्हनि खे पंहिंजो डायरेक्टर मुंतज़र मेहदी आहे जेको उन जेको आहे घुराए करे मामिलो सेटल करण जी कोशिशि कंदे बसि ख़ुशी में हिकिड़ो जेको आहे उन्हनि ख़ुशि करण लाइ हिकिड़ो SH जी क़ुर्बानी ॾेई छॾियईं। हाणे जेके तव्हांजी ॻाल्हि जीअं त उन में जेके सिविल जेके कपिड़ा पहिरियल आहिनि उहे केरु उन्हनि जी जांच थियणु घुरिजे। उन सां गॾु जेकी मैडम आहे सरकारी ऑफिसर आहे उनजो हिकिड़ो कमु आहे रेड ते वञण जो। ऐं रेड मूंखे त लॻे नथो रेड आहे, तव्हां हुनखे चङी तरह ॾिसंदो जेके कराची अंदरि फुरियूं जेके कंदा आहिनि फोरू हूंदा आहिनि ऐं जीअं गिरंदई जेको आहे माण्हू त पोइ वरी उहे गरी वयल में तव्हां ऑफिसरनि ते हमलो कयो आहे, ऑफिसर अहिड़े हरकतूं कंदा आहिनि। सो इहो जेको हिन जो एक्ट आहे उन एक्ट ते भले जीअं इदारनि जे ख़िलाफ़ु को हिन जे FIA जे ख़िलाफ़ु को इंक्वायरी करण लाइ को माण्हू न आहे, पर इहो सिविलियन मैटर बि थी सघे थो। तव्हां जंहिं तरीक़े सां जेको रेड था कयो भई रेड तव्हां आहे न कानूनी न आहे तव्हांजो ऐं न डोमेन ई न आहे तव्हांजो। हाणे इहो मैटर जेको आहे सो न सिर्फ़ु FIA जे ऑफिसर कार्रवाई कनि पर इन ते थाणे ते FIR थियणु घुरिजे, उन ऑफिसर ते FIR थियणु घुरिजे जेको ऑफिसर हिन ते ईअं तशदुद करे रहियो आहे। उन माण्हू ते सिविल उन्हनि जे थी सघे थो उन्हनि जी सोन गुम थी वियो हुजे उते जेको जुड़ियल आहे, माना उन दौरान जॾहिं हीअ विढ़नि था त को बि माण्हू हुनजी दुकान मां लखे रुपए जो सामान खणी सघे थो। तव्हां इहो वीडियो रेड वारो खणो ऐं कराची जो का बि फुर वारो जेको दुकान ते का फोरू कनि था पिया, तव्हां ॾिसो त सभु सेम उन्हनि जहिड़ो एक्ट आहे हिननि जो। हीअ इदारा न, हीअ इन्वेस्टिगेशन इदारा न, हीअ वाइट कॉलर माण्हुनि खे उन्हनि खे इज़त सां तव्हांखे तलब करिणो आहे, नोटिस करिणो आहे। ऐं तव्हांखे अल्ताफ़ साहिबु उन्हनि खां सम्झण जी कोशिशि कनि। अल्ताफ़ साहिबु हीअ जेको मामिलो आहे जेको ज़ाहिरी वीडियो में लॻे थो त को चए थो हीअ चांदी आहे, तव्हां बिल छाजो ठाहियो आहे, इन ते FIA जे जेको आहे अख़्तियार में आहे त FIA वरी कंहिं दुकान ते FIA जा ऑफिसर वञनि ऐं वञी करे इन अंदाज़ में का जांच कनि? छा चए थो कानून साईं? ॻाल्हि इहा आहे त
मूं ॻाल्हि कई त पहिरीं कंप्लेंट जेकॾहिं हुनजे ख़िलाफ़ का अचे थी जी त हिते को गैर कानूनी कमु थिए पियो या जेका मुल्की लेवल छो जो फेडरल जेको इदारो आहे उहो फेडरेशन जो आहे उहो पूरे मुल्क में जेको आहे हुनजो कमु हूंदो आहे प्रोविंशियल में हुनखे का बि जेको आहे सो इंटरफेरेंस न आहे करणु फस्ट ऑफ ऑल। हिकड़ी ॻाल्हि इहा आहे त जेकॾहिं इंडिविजुअली जेकॾहिं को माण्हू दुकानदार पंहिंजी दुकान पियो हलाए जेकर टैक्सेशन जो को मसलो आहे टैक्स चोरी जो आहे तुंहिंजो अलॻि डिपार्टमेंट आहे उहो FIA जे डोमेन में नथो अचे। सही पर जेकॾहिं का स्मगलिंग आहे स्मगलिंग हुजे तॾहिं बि जेको आहे सो हिकिड़ो इन पैरामीटर्स आहिनि। FIA जो जेको कमु आहे उहो इहो कमु कोन्हे को त कंहिं दुकान ते तव्हां रेड करे कंहिं माण्हू खे जेको आहे सो तव्हां ईअं जेको आहे हुनखे डिग्रेड कयो ऐं हुनजी इंसल्ट कयो इहो एजेंसी लॉ आहे हुनजो अख़्तियार ई कोन्हे को हुनजो डोमेन ई कोन्हे को। ऐं हिन में जेको प्राइवेट पर्सन्स आहिनि उन्हनि खे अख़्तियार आहे त हू सेशन जज साहब वटि जेके एक्सेप्ट जज ऑफ पीस असां चवंदा आहियूं उन सूरत में जेको आहे सो 22AB 61 में जेको आहे सो FIR लाइ हू एप्लीकेशन फाइल करे सघनि था ऐं हुनजे ख़िलाफ़ एप्लीकेशन में जेको आहे सेशन जज साहब खे अख़्तियार हूंदो आहे त हू जेको आहे सो हुन ख़िलाफ़ FIR जो आवेदन करे सघे थो ऐं जेको आहे सो हिन जा जेके ग्रीवेंसिस आहिनि उहे बि रिड्यूस थी सघनि था। अख़्तियार जी जॻह ते चइजे त जेको FIA जो अख़्तियार आहे उहो हिन जे डोमेन में इहा शइ बिल्कुलु बि कान्हे का त हू कंहिं बि जेको आहे सो दुकान ते या इंडिविजुअल प्रॉपर्टी ते जेको आहे हीअ अची ऐं जेको आहे सो अची रेड कनि रेड उहो बि वरी जेके कंहिं प्राइवेट माण्हुनि जे छुट ते या उन्हनि माण्हुनि खे दर वठी अचणु दैट्स एन ऑफेंस त जेको हिननि कमिट कयो आहे इन जे करे असां चऊं था त FIA जे ख़िलाफ़ जेका इन पार्टी आहे हू वञी सघे थी ऐं एक्शन बि खणी सघे थी ऐं इदारे जे ख़िलाफ़ जेके इदारे में वेठल माण्हू आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ जेको इदारो आहे उहो एक्शन बि खणे छो त जेकॾहिं उन साख जो मामलो आहे FIA हिकिड़ो सुठो इदारो आहे उन साख जो मामलो बि पंहिंजे हिते आहे अगरि ईअं छुड़वा के छॾियो वेंदो अगरि अॼु इन्हनि ऑफिसरनि खे इहो मामलो हज़म थी वियो त पोइ लामला सुभाणे ॿियो ऑफिसर बि दीदा दलेरी सां ईअं वञी कंहिं शहरी सां ज्यादती कंदो ईअं कंहिंखे तशदुद निशानो बणाईंदो। डेफिनेटली ॾिसो इदारो जेको हलंदो आहे उनजी साथ जेका आहे तॾहिं हलंदी आहे जॾहिं उनजी जेको आहे ईमानदारी हूंदी आहे ऐं उनजी जेका आहे सुठी इन्वेस्टिगेशन थींदी आहे। FIA जो हिकिड़ो इदारो जेको आहे उहो पाकिस्तान में बि सुठी नोएज जो हिकिड़ो सुठो इदारो आहे पर जेके इंडिविजुअल जेकॾहिं को फर्द जेकॾहिं हुनखे मिसयूज़ करे थो पावर्स करे थो मिसयूज़ ऑफ अथॉरिटी करे थो त उन इदारे जो कमु आहे त उन्हनि खे मुंहिंजो ॾे उनजे ख़िलाफ़ इंक्वायरी करे जेकॾहिं उहो अॼु इंक्वायरी न कंदा त सुभाणे जेको आहे उहो अञा ॿिया कुझु बि कमु करे सघनि था ऐं इदारो जेको आहे पंहिंजी साथ विञाए वेंदो पोइ पाकिस्तान में जेको आहे जीअं पुलिस ते माण्हू एतमाद ख़तमु थी वेंदो। बिल्कुलु ईअं आहे। अच्छा सर हीअ त मामिलो आहे त भई तशदुद वारी ॻाल्हि ते अगरि पाण अचूं त का कानून में किथे गुंजाइश आहे त अगरि को माण्हू ॾोही बि आहे त पुलिस ऑफिसर हुजे या FIA जो को ऑफिसर हुजे उन ते तशदुद करे सघे थो तशदुद जो केतिरो जेको आहे त कानून में गुंजाइश मौजूदु आहे? तशदुद जेको आहे एजेंसी लॉ आहे ॾिसो मूं तव्हांखे पहिरीं ॻाल्हि चयो त सिंध गवर्नमेंट जेको आहे हिकिड़ो एक्ट आयो आहे जंहिंमें कस्टोडियल डेथ बि चइजे थो ऐं हुनमें जेको आहे सो कस्टडी में जेकॾहिं को माण्हू आहे त हुन ते जेकॾहिं तशदुद थो थिए त उहा हिकिड़ी FIR कटंदी आहे ऐं उहा FIR जेका आहे थ्रू कंसर्न मैजिस्ट्रेट जे जेको आहे थींदो आहे ऐं इंक्वायरी जेका आहे उहा FIA खे ॾिनी वेंदी आहे। ठीकु आहे त इट मीन्स के जेको आहे इहो सिंध गवर्नमेंट जेको सुठो क़दम आहे हुननि जेको आहे पुलिस जे तशदुद खे रोकण लाइ हुनखे मुंहिंजो ॾियण लाइ इहा शइ हुननि जेका आहे सा पंहिंजो असां वटि एक्ट जेको आहे पास करे सघे अहिड़ो ई एक्ट FIA जे ख़िलाफ़ या ॿियनि इदारनि जे ख़िलाफ़ बि थियणु घुरिजे पास करणु घुरिजे त जीअं जेका हुननि खे मुंहिंजो ॾेई सघे त हू सुभाणे जेको आहे कंहिं माण्हू जे ख़िलाफ़ अहिड़ो तशदुद वारो न को जेको आहे एक्शन खणनि न वरी थोरो अमल कनि जिन सां जेको आहे मुआशिरे में उन्हनि ते जेका आङुरियूं कजनि ऐं हुन सां गॾो गॾु जेको आहे बेतमादी पैदा थिए त असां वटि को हाणे इदारो कोन्हे रहियो जंहिं ते असां भरोसो करे सघूं छो त जेकॾहिं पुलिस जी इंक्वायरी जेकॾहिं FIA करे थी त FIA जी इंक्वायरी हाणे केरु करे FIA वारा पाण पुलिस वारनि जो साॻियो किरदारु अदा कनि। न बिल्कुलु तव्हांजी ॻाल्हि ठीकु आहे उन्हनि जो बि जेका ॻाल्हि आहे मुल्क जो इदारो आहिनि उन्हनि जी जेको आहे भई कंहिंसां ज्यादती कनि त उनजी जांच बि थियणु घुरिजे। अच्छा मैडम मां तव्हां ॾे ईंदुसि हीअ असां वटि आम रवाजी तौर ते माण्हुनि खे इहा ख़बर हूंदी भई पुलिस वारनि जी या जेके बि कानून लागू कनि इदारनि जा एहलकार हूंदा उन्हनि जी ट्रेनिंग थींदी हूंदी भई फायर कीअं कबो आहे दुश्मन सां मुक़ाबिलो कीअं कबो आहे ॾुआरी खे पकड़बो कीअं आहे छा नथा सम्झो जेको अहिड़ा जेके रवैया साम्हूं अचनि था त उनजी इख़लाक़ी ट्रेनिंग बि थियणु घुरिजे त तव्हां माण्हुनि सां जेके आम शहरी आहिनि उन्हनि सां कीअं ॻाल्हाइबो उन्हनि सां कीअं पेश अचिबो नथा सम्झो त उन्हनि जी अहिड़ी ट्रेनिंग बि थियणु घुरिजे? उन्हनि जी सख़्तु ट्रेनिंग जी ज़रूरत आहे त हुननि खे जेके ह्यूमन बिहेवियर्स आहिनि उहे कीअं थियणु खपनि तव्हां हिकिड़े माण्हू सां कीअं था इंटरेक्ट करे सघो ऐं कीअं उन सां तव्हां जेके बजाए उनजी इंसल्ट करण जी ॾिसो जेको वायलेंस जी ॻाल्हि करियूं पिया न वायलेंस लॉ में मौजूदु ई कोन्हे जेको अॻु में पहिरीं टॉर्चर जी जेका
असांजे भाउ जे ज़िक्र बि कयो त हाणे त उनजे ख़िलाफ़ रजिस्ट्रेशन थी चुकी आहे। इवन जेके पहिरीं कस्टोडियल टॉर्चर थींदा हुआ उन्हनि ते उहो इलीगल थी वियो आहे, अनलॉफुल थी वियो आहे। पर इवन जेके न सिर्फ़ु फिज़िकल वायलेंस, पर तव्हां कंहिंसां बदतमीज़ी सां ॻाल्हाइणु, रूडली ॻाल्हाइणु, इन तरीक़े सां ॻाल्हाइणु, इहो बि हाणे अहिड़े समाज में, अहिड़े मॉडर्न टाइम्स में उनखे बि हाणे एक्सेप्टेबल कोन सम्झो थो वञे। त जेका तव्हां ॻाल्हि कई ट्रेनिंग जी, पुलिस खे बाक़ाइदा इहो त सम्झो थो वञे त भई तव्हां चोर खे कीअं पकड़ियो, हिन सेक्शन जे अंडर में तव्हांखे FIR कीअं दर्ज करणी आहे। पर जेको सभिनि खां जेका वॾी खोट इहा आहे त हू जेके इंसानी जेके रवैया हूंदा आहिनि, रिस्पेक्टफुली तव्हां कीअं हलो हिकिड़े सिटीज़न सां, छाकाणि त हिते हिन मुल्क में सभु शहरी आहियूं असीं हिन मुल्क जा। ऐं जेकॾहिं को ॾोहो करे थो, इवन को सस्पेक्ट आहे, को ऑफेंस करे थो, को नंढो वॾो कुझु बि आहे, इवन को वॾो क्राइम बि थिए थो, पर तव्हांखे अकॉर्डिंग टू लॉ हलणो आहे। ऐं तव्हां ईअं नथा करे सघो त तव्हां बसि अञा ताईं जेको पुराणो दौरु हले पियो त तव्हां कंहिंखे चमाठणी कढी, कंहिंखे तव्हां गार्ड ॾेई छॾी, तव्हां कंहिंखे कहिड़े तरीक़े सां बिहेव कयो, इहो त हाणे हिन दौर में त ॾाढो सोशल मीडिया जो दौरु आहे। तव्हां कॾहिं का बि पुलिस वारो कुझु ग़लति करे थो, वायरल थी थो वञे। हिननि खे हाणे थोरो अकुलु वठणु खपे त जेके तव्हां इन क़िस्म जूं हरकतूं कंदो, ऐं क़ाबिल क़बूल हिन हिकिड़े सिविल सोसाइटी या जेको सिविल असांजो जेको मुआशिरो आहे उन में एक्सेप्टेबल कोन्हनि। काफ़ी लेजिस्लेशन अचण खां पोइ बि हिननि खे ख़बर कोन हूंदी आहे। इहे बिल्कुलु अनअवेयर हूंदा आहिनि त असां वटि कानून साज़ी कहिड़ी थी चुकी आहे, असांजी जेका मौजूदा ट्रेंड कहिड़ा पिया हलनि पूरी मॉडर्न दुनिया में। ऐं AI अची वई आहे। AI जे दौर में बि तव्हां जेकॾहिं टिपिकली ट्राइबल या तव्हां जेकॾहिं पुराणा जेके ट्रेडिशनल तरीक़े सां तव्हां हलंदो, तव्हां लॻंदो न सभु असांजे अॻियां कीड़ा मकोड़ा आहिनि या चोर आहिनि या कुझु बि, असीं हुनखे ईअं हैंडल करे सघंदासीं। शहर में चलो ठीकु आहे, तव्हां ही जेके तजुर्बा आहिनि उहे ॿाहिराड़ियुनि में पसमानदा इलाइक़नि में कयो था, जेके तव्हांखे हज़म थी था वञनि। ही जेको आहे त मुल्क जो सभ खां वॾो शहर, सूबे जे गादी जो हंधु, उन हंध ते तव्हां वञी अहिड़ियूं हरकतूं कयो, माण्हुनि खे ईअं हिरासा कयो, माण्हुनि खे ईअं तशदुद कयो, ऐं हिकिड़ी फॉर्मेलिटी में सिर्फ़ु हिकिड़े अहलकार खे मुअतल करे तव्हां पंहिंजी साख बचाए सघो था, कीअं मुमकिन आहे मैडम? ॾिसो, इहो त हिकिड़ो पंहिंजो फेस सेविंग हूंदी आहे। हाणे सोशल मीडिया ते उहा वायरल थी वई, ठीकु आहे, वायरल न थिए हा त असांखे ख़बर आहे इहे क़िस्म जा केतिरा सर्वे अहिड़ा वाक़िया थींदा पिया हुजनि हा जेके कैमरा जी अख खां परे आहिनि, त उन्हनि ते केरु एक्शन कोन थो खणे, को रिएक्शन कोन आयो हूंदो, को हैशटैग न ठहियो हूंदो, त जेकॾहिं उहो वाक़िया दॿिजी वियो आहे। पर छाकाणि त कैमरा जे अॻियां मौजूदु हो वाक़ियो ऐं उहो मैसिवली जेको आहे सो ॾाढो वायरल थी वियो, तंहिंजे करे हुननि एज़ ए फेस सेविंग हुनखे सस्पेंड कयो आहे। ऐं जेको उहो जी चइबो न, को नियतन हुननि कोन कयो जहिड़ो प्रेशर अची वियो, तव्हां ठीकु आहे करे छॾियो कुझु ॾींहंनि खां पोइ बहाल। पर इहो हिननि खे इंस्टीट्यूशनलाइज़ करणु खपे, इदारे में हिननि जी बाक़ाइदा हिकिड़ो ट्रेनिंग थियणु खपे, जीअं हर इदारनि में माण्हुनि जी अमलदारनि खे बि करणु घुरिजे। त उनजी साख जो मामिलो आहे, अगरि हिकिड़ो माण्हू पंहिंजे कंहिंजो वांगारू थी वञी करे ज़्यादती करे आयो आहे त बजाए तव्हांजे उनजे धुरभर थियण जे उनखे अहिड़ी सज़ा ॾियो त घटि में घटि जीअं हिकु मिसाल थी वञे ऐं तव्हांजे इदारे जो ॿियो माण्हू कॾहिं वरी ईअं ज़्यादती न करे, ऐं माण्हू एतबार कनि त भई FIA में घटि माण्हू जेको छुड़वागी करे थो उनखे सज़ा मिले थी। बिल्कुलु, ॾिसो इहो हिननि जी जेको TOR जॉब डिस्क्रिप्शन में बिल्कुलु हुअणु खपनि त जेको हिननि जेका असाइंड रोल आहे उनखां सवाइ ई कंहिंजी प्राइवेट या कंहिंजे चवण ते या कंहिंजी सिफ़ारिश ते या कंहिंजे पैसे ते ईअं कमु न कंदा। हुननि जेका पंहिंजी हिकिड़ी इंटेग्रिटी आहे, पंहिंजी प्रोफेशनल इंटेग्रिटी आहे, हुनखे मेंटेन रखंदा, न त पोइ सुभाणे ई इदारो दफ़ो इनइफेक्टिव थी वेंदो। ऐं ॿी नंबर ॻाल्हि त फेडरल इदारो आहे, ईअं न त को मतिलबु ही कंहिं नंढी लेवल जो इदारो आहे। ऐं ॿियो हिननि खे इहो ख़बर खपे त 18th अमेंडमेंट खां पोइ पुलिस जेका आहे सा हिकिड़ो प्रोविंशियल मैटर आहे, त हिननि खे जेकर इन केस FIA खे किथे इंटरवेंशन करणी बि आहे कंहिं सूबाई मामले में, त उहा थ्रू जेका सूबाई हुकूमत आहे उनजी कोऑर्डिनेशन खां पोइ, उनजे अप्रूवल खां पोइ, या उनखां जेका पुलिस आहे उनजे IG जे कोऑर्डिनेशन खां सवाइ डायरेक्टली हू नथा अप्रूव, छो त 18th अमेंडमेंट डिसेंट्रलाइज़ थी विया आहिनि। अञा ताईं हू पुराणे तौर तरीक़े सां हलंदा, जहिड़े तरीक़े सां हीअ बिहेव कनि पिया, त पोइ इन सां वधीक कंफ्यूजन क्रिएट थींदी ऐं फेडरल ऐं सूबाई जेके इदारा आहिनि उनजे विच में जेका हिकिड़ी ओवरलैपिंग थी वेंदी, त भई सूबे में हिकिड़ी पुलिस त वेठी आहे, तव्हां उन्हनि खे कमु चई छॾियो, बजाए छो तव्हां हुतां अची करे पंहिंजे लोकल जेके FIA आहिनि एम्प्लॉइज़ उन्हनि खे तव्हां हिकिड़े वंगार वहायो, त इहो त तव्हांजे इदारे जे लाइ सुभाणे साख वॾी मुतासिर थींदी। सही, बिल्कुलु। अच्छा अब्दुल्ला, हीउ जेको मामिलो आहे ॾिसो सोशल मीडिया ते हलियो बि सही, अॼु पाण ते ज़िक्र बि कयूं पिया, ऐं छो अहिड़े शहर में आहे जेको मुल्क जो सभ खां वॾो शहर आहे, वापारी आहिनि, कारोबारी माण्हू आहिनि, ईअं ख़ामोशी हुननि जे पोयां छा उन्हनि खे जीअं राजूड़ी तरीक़े सां ॻोठनि में थींदो आहे त भई को मेड़ वेठ खणी आया ख़ामोश करे वियो आहे, या का ॿियो मामिलो आहे उहे छो ख़ामोश आहिनि? माना जीअं वकील साहब ॿुधाइनि पिया भई हुनखे कोर्ट वञणु घुरिजे, अगरि
उते हुनजी एफ आई आर त अदालत में वञी करे हुनजे मथां एफ आई आर कराए सघनि बिल्कुलु इहा मूं अॻु में इहा ई ॻाल्हि कई त हू एतिरा अञा उन हरासमेंट में या हुननि खे मुख़्तलिफ़ तरीक़नि जी ब्लैकमेलिंग कई पई त जीअं हू अॻियां अची नथा सघनि पिया। हेॾो वीडियो वायरल थियो आहे त अॼु बि मूं राब्ते करण जी कोशिशि कई त हुननि चयो त भाई इंक्वायरी हले थी पई सही ऐं उनखां पोइ जेको आहे सो उहो असांजा मामला एसोसिएशन जे तहत माना सॉर्ट आउट थी विया आहिनि। हाणे इंक्वायरी हले थी पई ऐं सॉर्ट आउट थी विया आहिनि मतिलबु हुननि खे राजूनी तरीक़े सां राज़ी कयो वियो आहे। न त इहा हिकिड़ी एप्लीकेशन त ठहे थी थाणे ते हद जे थाणे ते तशदुद वारी एप्लीकेशन ठहे थी पई ऐं उनखां पोइ जीअं दोस्त ॿुधायो असांजे कानूनदान त उते कोर्ट में तव्हां मैजिस्ट्रेट खे शिकायत करे सघो था अदालत में पिटीशन हणी सघो था पिया त हीउ वीडियो वायरल थियण खां पोइ जेको आहे मामिलो थियो आहे उनखां पोइ जेकॾहिं इहो वीडियो वायरल न थियण जी मैडम जी ॻाल्हि वांगुरु त असां वटि खोड़ अहिड़ा मामला आहिनि जेके इहे लिकी वेंदा आहिनि छुपी वेंदा आहिनि जेके कैमरा अखि में न आया त उहे ख़तमु थी वेंदा अच्छा हिन कैमरा में वरी ऑडियो बि गॾु हुई न आइडियो बि गॾु आहे ऐं हुननि जा लफ़्ज़ नोट थियल न ऐं उहो तव्हां अंदाज़ो कयो जीअं कानूनदान साहिबु असांजो दोस्त ॿुधायो त पुलिस जी जेके तशदुद जे हाणे इंक्वायरी वेंदी आहे एफ आई वटि इन्वेस्टिगेशन जीअं तव्हांखे यादि हूंदो त शहनवाज़ कुंबर डॉक्टर क़तलु कयो वियो ऐं उन्हनि जेको पुलिस में डी आई जी लेवल जेको नियाणियुनि सां जेको थाणे अंदरि जेको ज़्यादती वारो मामलो एफ आई जे हवाले थियो हाणे त उहे एफ आई वारा हवाले थी विया आहिनि पर तव्हां अंदाज़ो कयो हिन वक़्तु ताईं असांजे 20 ग्रेड जो ऑफिसर आहे डी आई जी साहिबु जिसकाणी साहिबु उहो न बेल थो कराए पियो न कोर्ट में पेश थो थिए पियो। तव्हां कानून जो अंदाज़ो सम्झो त कानून जेके असांजा कानून ते इम्प्लीमेंट कराइण वारा इहे इदारा आहिनि उहे पंहिंजे एफ आई वारा जेकॾहिं हिते अचे हिकिड़े सोनारे वारे दुकान ते जेको आहे रेड कनि था तशदुद कंदा पिया त उन्हनि खे कंहिं जवाबदार जे घर न वेठल हूंदो भले कहिड़ी बि रैंक जो हुजे आहे त उन कतल पर हुन परवाह ई न आहे कानून जी ॻाल्हि जेकॾहिं फेडरल इन्वेस्टिगेशन एजेंसी करे थी पई त पोइ उते वञी करे बाक़ी तशदुद करे कंहिं माण्हू खे कंहिंजे चवण ते जेको आहे सो टारगेट करे ऐं पोइ हिकिड़ो जेको आहे पुलिस एहलकार या उहो जेके पंहिंजा आहिनि हिननि जा एहलकार उन्हनि खे हटाए करे ऐं तव्हां उनखां अलावा एयरपोर्ट ते ॾिसो इन्वेस्टिगेशन वारा हिननि जी एफ आई वारे जी इमिग्रेशन वारनि जी उनजा रवैया ॾिसो हिकिड़ो सिपाही थो हलाए पियो एयरपोर्ट हिकिड़ो सिपाही बीठो आहे जेको ख़ासि आहे हुनजो माण्हू उहो कंहिंखे छॾिणो आहे बिना चेकिंग छॾे ॾींदा जंहिंखे बीहारिणो आहे उहो बीहारींदो ठीकु आहे उनजी लेवल तव्हां ॾिसो त माना चङा भला जेके अचनि था पिया ब्यूरोक्रेसी आहे उहे माण्हू उन्हनि खे बीहारे सघे थो पियो सो अहिड़ा एफ आई जे ब्यूरोक्रेसी खे प्रोटोकॉल आहिनि हिते आम माण्हू खे तशदुद कंदो ख़बर आहे सुभाणे मामिलो वेंदो कंहिं ऑफिसर ॾे वरी जान छॾाए वेंदासीं। अच्छा अल्ताफ़ साहिबु मां आख़िर में तव्हां ॾे ईंदुसि ही एफ आई ए जे जेको मामिलो अॼु पाण ज़िक्र कयूं पिया कोई बि सरकारी मुलाज़िम हुजे जीअं कानून लागू पुलिस जो ऑफिसर हुजे या एफ आई ए जो ऑफिसर हुजे उहो ईअं कंहिं शहरी खे नाहक वञी तशदुद करे उनजी सज़ा छा आहे? ॾिसो हुनजी सज़ा जेका आहे उन्हनि जे इदारे में तयन थियल हूंदी आहे जेको बि इदारो आहे उनजा पंहिंजा पैरामीटर्स आहिनि उन पैरामीटर्स में जेकॾहिं हू हटी करे जेकॾहिं पुलिस एक्ट आहे त पुलिस एक्ट पंहिंजो उन्हनि जो रिफॉर्म्स आहिनि ऐं जेकॾहिं एफ आई ए आहे त एफ आई ए जा पंहिंजा इदारे में जेका डिपार्टमेंटल इंक्वायरी थींदी आहे उहा डिपार्टमेंटल इंक्वायरी को इदारो कंदो आहे। हाणे हिन एक्ट खे जेका असां ॾिसी करे या जेकॾहिं एफ आई ए जो को बि अहिड़ो एक्ट आहे या पर्सनली जेकॾहिं को माण्हू जेको आहे कंहिंजा पंहिंजा ग्रीवेंसिस जेकॾहिं पंहिंजा रिक्वेस्ट करे सघे थो त बाबा ठीकु आहे मूंखे माफ़ करे छॾियो तंहिंजे करे हाणे जेको आहे सो को बि एक्शन न थींदो ईअं न आहे। इदारो तॾहिं पंहिंजी साख बहाल कराए सघंदो आहे जॾहिं पंहिंजे माण्हू जेकॾहिं को इलीगल एक्ट हू कनि था त पोइ हुनजी डिपार्टमेंटल थींदी आहे ऐं उन इंक्वायरी में उन्हनि खे सज़ा ॾिनी वेंदी आहे पोइ उहा माइनर पनिशमेंट हुजे या मेजर पनिशमेंट हुजे। सवाल इहो आहे त जेकॾहिं हिननि कानून हथ में खयो आहे ऐं जेकॾहिं प्राइवेट पर्सन्स जेके आहिनि उहे हिननि खे पंहिंजो डज़न मीन के जेको आहे सो हाणे त हुननि खे छॾे ॾियो त वरी जेका इंवेस्टिगेशन था कनि न डिपार्टमेंटल इंक्वायरी में जे ख़िलाफ़ डिपार्टमेंटल इंक्वायरी में पोइ हिननि खे जेकॾहिं डिपार्टमेंट सम्झे थो त हिननि खे माइनर जेको आहे सो पनिशमेंट आहे माइनस पेनाल्टी हिननि खे जेको आहे सो अवॉर्ड कजे पर जेका न त हिननि खे मेजर पेनाल्टी बि जेको आहे सो अवॉर्ड करे सघिजे थी। पर इंक्वायरी जे थ्रू इहा सभु शइ जेका थींदी आहे इदारे में कहिड़ो बि इदारो आहे उन इदारे में जेका आहे तुंहिंजा सरबराह जेके वेठा आहिनि उहे इंक्वायरी कंदा आहिनि ऐं उन्हनि खे सज़ाउनि जो तइन कंदा आहिनि। इहा सज़ा हर इदारे में आहे ऐं माफ़ी जेकॾहिं हू प्राइवेट माण्हू उनखे ॾियनि बि था तॾहिं बि इदारे खे जेको आहे सो उन खिलाफ़ एक्शन ज़रूरु खणणो आहे। ठीकु आहे ठीकु आहे वॾी महिरबानी अल्ताफ़ अवान साहिबु तव्हां पंहिंजो क़ीमती वक़्तु ॾिनो शाजिया निज़ामानी साहिबा तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां पंहिंजो क़ीमती वक़्तु ॾिनो अब्दुल्ला सोलंकी साहिबु तव्हांजी महिरबानी तव्हां क़ीमती वक़्तु ॾिनो। कानून मौजूदु आहे त कोई बि अगरि भले कंहिं कानून जे इदारे में कमु कंदड़ माण्हू हुजे लेकिन जॾहिं हू ग़लती कंदो त सज़ा मौजूदु आहे पर असां वटि जज़ा ऐं सज़ा न हुजणु सबबु ईअं छुड़वागी जा जेके वाक़िया आहिनि उहे साम्हूं अचनि पिया ऐं नतीजे तौर ते इदारनि ते
आङुर खॼे थी, इदारनि जी साख ख़राबु थिए थी। तंहिंजे करे असांजे अमलदारनि खे जेके वस वारा आहिनि उन्हनि खे घुरिजे त इदारनि जी साख ते जॾहिं मामिलो अचे त घटि में घटि पंहिंजे उन्हनि ऑफिसरनि खे जेको आहे सज़ा ॾिनी वञे त जीअं हीअ जेके वाक़िया आहिनि हीअ घटि खां घटि थी सघनि। अॼु जे प्रोग्राम ॾींदा सुभाणे कंहिं ॿिए इशू कंहिं ॿिए मां मुलाक़ात थींदी। तेसीं ताईं अला भाई।